नेपाः च्यानलया ज्याझ्वः थुगु वालय् स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना जि सुशील शाही। छिसं स्वयाच्वनादीगु थ्व ज्याझ्वः खः सेलेब्स टक टाइम। अले थुगु ज्याझ्वःसं जिमिसं नेपाल भाषा ख्यः, खेलकुद ख्यः व थीथी मनोरञ्जनया ख्यलय् थःगु नां जाय्कादी धुंकूपिं थीथी व्यक्तित्वपिं नापंगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वनागु खः। थ्व हे झ्वलय् थौं नं थन स्टुडियोलय् खँ ल्हायेगु निंतिं छम्ह लोकंह्वाःम्ह कलाकार मय्जुयात ब्वनागु दु। वय्कःया परिचय बीमाल धाःसा विगत ताःईनिसें अथे धइगु लगभग 28 वर्षंनिसें कलाकारिता ख्यलय् थःत समर्पित याना वयाच्वनादी धुंकूम्ह कलाकार मय्जु। वय्कःया परिचय अझ अःपुक बीमाल धाःसा त्याग, तिन्तिक, महाविक, कीर्तिपुर, मतिनाया स्वां, पानवती, निफः स्वां थें थीथी आपालं संकिपाय् थःगु जोरदार अभिनय बियादी धुंकूम्ह। अले थुलि जक मजुसे आपालं आपाः टेली सिरियल नं वय्कलं यानादीगु दु। उकी मध्ये अमिलो पिरो, जिन्दगीका रंगहरू, अले नापं तितो सत्यलय् थःगु बेजोड अभिनय बियादी धुंकूम्ह पति छम्ह कलाकार मय्जु। तितो सत्यलय् वय्कः बिजुलीया नामं चाहिँ प्रसिद्ध जुयादीगु खः। थुलि धाये धुंकाः छिकपिन्सं अनुमान याना हे दी धुंकल जुइ वय्कः सु खः धकाः। ज्यू, वय्कः खः मन्जु श्रेष्ठ जु। झासँ वय्कःयात लसकुस याये। लसकुस याये। सुभाय्। थौंकन्हय् छि छुके व्यस्त ले? थौंकन्हय् चाहिँ भचा भचा म्हसुक मदुलिं छेँय् रेस्ट यानाच्वना। लच्छि न्ह्यः छगू टुर सिधय्का वया कचहरी नाटक। हजुर। अले उखुन्हु छगू सनाखत धाःगु छगू मुभी नं जिगु पार्ट सिधल। हजुर। वया लिपा हिजोआजका कुरा सन्तोष पन्त दाइया। हजुर। व नं सेटेलाइट मुभी दय्कूगु। हजुर। उकी सिधल, थौंकन्हय् धायेमाल रेस्ट हे। रेस्ट हे, मफयाच्वंगु जुल। मफयाच्वंगु, मफुसां ज्याला। सिजनल मफु खः थ्व। यक्व तःच्वः जुइक ला मफु। तःच्वः जुइक ला मफु। नये फु, वने फु। वने फु। तर एकदम फ्रेस मजू, छु जुल ला। इ सः थें जुयाच्वन मखु ला। हजुर। सुनां छेँय् पुलां हेलो धाःसा सः गय् थें गय् थें पिया, मफयाच्वंगु छु? मखु, सः गय् थें ले। आगे, सिंहं चाउ, मफु चाउ, थथे। सिंहं चाउ, मुसु। त मौसमीया हे प्रभाव जुल। मौसमी प्रभाव। छि चाहिँ 28 वर्ष लगभग दये धुंकूगु अवस्था जुल छिं कलाकारिता ख्यलय् थःगु पलाः न्ह्याकादीगु। थःम्हेस्यां कलाकारिता ख्यलय् चाहिँ सुरुवात यानाबलय् छिगु पति अनुभव भचा कनादिसँ। सुरुवात यानागु जि न्हापां स्टेजं खः, मतलब थिएटरं खः। अले 100% हे, 1% नं जि कलाकार जुयाः नये धइगु जि म्हगसय् मदुगु खँ जूगु खः थ्व। थःम्हेस्यां सोचे मयानागु। सोचे मयानागु ज्याखँ थ्व ख्यलय् जिं ल्हाः तये, मतलब एकदम सुखद एक्सिडेन्ट धायेमाली। हजुर। एक्सिडेन्ट धइगु सकसिया लागि दुःखद जुइ, तर जिगु लागि चाहिँ थ्व एकदम सुखद एक्सिडेन्ट धायेमाल। न्हापांगु संकिपा चाहिँ टेलिसिरियल यथार्थ यात्रा धाःगु पति खः। हजुर। उबलय् चाहिँ थःस्यां सिनियरपिं थ्व लाइनय् लगे मजूसां, लाइनय् थ्व ख्यलय् मवइबलय् नं सुटिङय्, म सुटिङ मजान ला धाइ, सुटिङ वने गय् जुइ जि, छु जक याइ जि, सुटिङय् वने धाःगु एकदम गर्व छु। हजुर। जिगु पाः वइ ला मवइ ला, जिं याये फइ ला मफइ ला थें जुइ। तर नाट्यश्री कृपा ला थौं तक यानाच्वना। वय्कः नाट्यश्री द्यःया कृपा खः थ्व, जि थ्व थथे वया, थथे थासय् वया खँ ल्हाये खन। इलेक्ट्रोनिक मिडिया गन गन थ्यंगु दु, वय्कःपिन्सं सकसियां जितः म्हस्यू। न्हापांगु एक्सपिरियन्स धइगु थिएटरय् यानागु खः, एक्टिङ धइगु छु खः धइगु जिं स्यू उबलय्। तर क्यामेरा वाइज, क्यामेरा एंगल, अले डाइरेक्टरं कट धाये धुंकाः नं अन च्वनाच्वनेमाः धइगु स्टेबल जुइमाःगु पति व खँ चाहिँ जिं सिनं मस्यू, थुनं मथू मखु ला। तर ज्या याये धुंकाः डाइरेक्टरपिन्सं नं कट धयाः नं एकछिन तक छंगु मुड होल्ड याना तिनि धाल। छाय् धकाः धाःसा लिपा एडिटिङ यायेबलय् काट यायेत, जोडे यायेत चाहिँ अःपुइ जूगुलिं अय् धाःगु खनी। बिस्तार बिस्तारं थुयावन, चियावन। न्हापां एक्सपिरियन्स नं सकसियां क्यामेरा खनाः ग्याः धाइ, छु धाइ, उ ला मग्याः, तर क्लोजअप धाःसा आः नं न्हापां क्लोजअप काःसा नं छाति ढक्क फुले जुयाः वइ। का, आः जिं स्यनीगु खः ला, नवाये मफुगु खः ला। नर्भसनेस। नर्भसनेस थें जू। नर्भस ला मखु, मतलब छगू ढुक्क तुं छाति फुले जू। अब एमा आः क्लोजअप धाइ थें, भतिचा ग्याथें ग्याथें वइ। तर सकसिया जिं थुलिमछि दयेधुंकल जिं थ्व ख्यलय् ज्या यानागु। अय्सां क्लोजअप धाल कि मुटु थ्व नुगः ढुक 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 छाय् रे रे। व चाहिँ नाट्यश्री द्यः बिज्याःगु खँ छु। भतिचा ग्यानापुसे जू चाहिँ, व चाहिँ नाट्यश्री द्यः, व ग्याथें वल ला आः जिं सिरियस यानाः ज्या यायेमाः नि, बांलाक बीमाः धइगु सतर्क जुइ नि। हजुर। व खँ नं, कन्सियसनेस बढे जुइ। कन्सियसनेस बढे जुइ। व खँ नं खः जुइ, नाट्यश्री द्यः हे बिज्याःगु थें च्वनी छु। अले भतिचा ग्याथें च्वनी, तर डायलग स्वयाः नवाये धुंकाः सलल्ल वनी। सलल्ल वनी। अले जस्तै नकतिनि छिसं चाहिँ धयादिल कि कलाकार जुइ धकाः चाहिँ सोचे मदु चिजय् चाहिँ कलाकारिताय् लाः वल धइगु खँ नकतिनि पिहां वल। हजुर। सोच चाहिँ छु दु खः पहिला? सोच ला एकदम सरकारी जागिरय् जुइगु सोच। हजुर। जागिरय् सोच। व नं छाय् धाःसा, जिगु थःछेँ ला, जिगु जन्मस्थान ला चोभार। हजुर। अन चाहिँ सकलें पासापिनि, बाःपिं सकलें सरकारी जागिर, अले मेगु ज्या याइपिन्सं नं महिनाया लास्ट लास्ट अथवा छेँ दुहां वयेबलय् झोलाय् जाय्‌क तरकारी हइगु। जिमि बाःनं गबलें छुं हे हइ मखु बा। अले गबलें गबलें ला मस्यू छु प्रब्लम खः, ध्यबा मरु धायेगु नं मखु। व इलय् परिवार तःधंगु नं मखु, मां छम्ह बाः छम्ह जि हे छम्ह जक खः। परिवार तःधंगु नं मखु। अय्‌सां बाःनं छाय् कन्जुसाइँ याः जि छेँय् मवःबलय् छुं हे मवः, मनूतय् अपिन्सं छु छु ज्वना वइ, द चाहिँ उ जक जुइ। आसे ला जि नं आखः ब्वने, अले सरकारी जागिर नये, लास्टय् तलब फयाः वयेबलय् झोलाय् जाय्‌क तरकारी हयाः मांया ल्हातिइ तयाब्यु। जिगु सोचय् हो छु। जिगु सोचय् हो। अले लिपा जुजुं जुजुं, उबलय् न्यनेगु धइगु रेडियो नेपाल जक। रेडियो नेपालय् वइगु बांबांलाःगु विज्ञापनया म्ये जिमां नं हालेगु। अले बांबांलाःगु म्ये मांनं नं गुनगुनाः यानाच्वनेगु। अले द मेगु इगो छु जुल धाःसा, जि गबलें इगो काइम्ह मनू हे खः हे मखु जि, द इगो चाहिँ छु जुल धाःसा, छम्ह पासा दु, जिं नां काये मखु, बिचरा वइत आः धाल हर्ट जुइ। उबलय् चाहिँ लद्दु छु, पढाइल चाहिँ लद्दु, आखः ब्वने मफुम्ह, जि फर्स्ट गर्ल। अले व लद्दु मनूत रेडियो नेपालय् हालेगु विज्ञापनया म्ये दक्वं कन्ठ बा, जितः छुं हे मवः। ए बा, व सियां जि सःम्ह खः नि, उइत चाहिँ व छाय् मवः, आसे धकाः। अले बांबांलाःगु विज्ञापन, बांबांलाःगु म्ये ला दक्वं जिं च्वयातयागु छु, अब छगू किसिमं व छगू चाहिँ इगो हे जुल छु। अले व जुजुं जुजुं द म्ये हालेगु लत जुयावल। अले व एक्टिङ ला याये ला जिं फये मफु। जिगु थ्व कल्पना धइगु पिनेगु खँ, एकदम पिनेगु खँ थ्व जिगु सोचे, जिगु सोचाइ सियां एकदम तापाःगु खँ जिं दये नि थ्व एकदम सुखद एक्सिडेन्ट धकाः। अले उबलय् चाहिँ आखः ब्वने धुंकाः, आखः जागिर नये धुंकाः चाहिँ पार्ट टाइम सिङ्गिङ याये जिं, म्ये हाले। म्ये हालेगु ज्या चाहिँ पार्ट टाइम याये, तर जितः सरकारी जागिर झीगु खः। सरकारी जागिर घुम्ने मेचमाथि अन्धो मान्छे धाःगु उबलय् भचा भचा असर होला। जितः सरकारी जागिर झीगु खः। अले जिगु म्हगसय् हे वय्‌काः झोलाय् जाय्‌क हयाः तरकारी मां का धकाः मांया ल्हातिइ तयाब्यु। एटलिस्ट मांया ख्वाः ला, न्हिलु ख्वाः ला खने दइ धइथें जुल। तर सरकारी जागिर नयाः व ज्या याये ला मखन। तर न्हापांगु जिगु थ्व हे ख्यलय् वयाः ड्रामाय् छगू नाटक जुइ धुंकाः न्हापांगु पारिश्रमिक वःगु मांयात छगू पर्सि, फलफुल, अले व झोलाय् जाय्‌क तरकारी, सरकारी जागिर मजूसां कलाकारिता, जिं व पूवंका। तर आः तक नं न्ह्यागु ज्या याना द न्हापां छगू, न्ह्यागु ज्या याना वःगु ध्यबा। जिं छगू न छगू वेस्ट मजुइगु सामान चाहिँ नसा सियां सामान चाहिँ जोडे याना आः तक नं बानी दु जिगु। हजुर। अले जस्तै छिसं चाहिँ नकतिनि नं धयादिल कि सरकारी जागिर नयेगु, छगू मांयात खुसी यायेगु, व ला जुया जुल। अले थःगु सोच दुम्ह पति मनू चाहिँ कलाकारिताय् गथे यानाः चाहिँ लाः वल? व हे म्ये हालेगु लतं, व म्ये हालेगु किजां द न्याये धुंकूगु मखु ला। अले छकः ज्या यानाच्वनेगु क्रमय्, 47 कि 48, 47 48 सालय् मचा मचा मस्तय् नि, तर जि इगो धइगु म्वाये मरु खँ मखु, बाःनं व पारिवारिक छेँय् छु छु धकाः न्यंकाच्वनीगु। अले जिं नं ज्या याये, छगू कमाइ नये मखु, जिं ज्या याना नये धइथें जि करिब करिब 16-17 वर्षनिसें जिं ज्या याना छाया थाला यानु। अले वहे क्रमय् मस्यू जिं उबलय् प्रगतिशील गीत धाःगु नं छु, जिं छुं हे मस्यू। अले अडिसन धकाः धाल, नेपाल ल क्याम्पसय् अडिसन तःगु। अले व जनवादी धाःगु म्ये दु धकाः नं जिं छुं हे मस्यू। अन वना, सकसियां छं नं छंगु सः बांलाः, छं नं म्ये हाः वं, अडिसन बिल, फइ ला मफइ ला का धकाः वना। नेपाल ल क्याम्पसय् वना। अले उबलय् चाहिँ अलि अलि हारो धाःगु सिन्दुरी म्ये नकतिनि व। अलि अलि हारो धाःगु म्ये हाना। जिं म्ये हाल चाहिँ एक लाइन जिं हाल सारकिं सकलें हर्र न्हिला हाल। ए बा, स्यन ला थें च्वन मखु ला। जिं शब्द ला जिं बांलाक उच्चारण यानागु खः अले द सुनां सः तू उइत ख्वाः स्वया, किपिट, किपिट, किपिट हाल मखु ला। सुम्क हालाच्वना। म्ये दक्वं कम्प्लिट याना, क्ल्यापिङ वल। अले व अजय थापा दाइ, आः गन दी मस्यू जिं, अजय थापा दाइ, वय्‌कलं सःता, अनि नानी तिमीलाई थ्व, छन्त थ्व प्रगतिशील म्ये धाःगु मस्यू ला? मस्यू। प्रगतिशील नं सुनां मस्यू। अले उबलय् प्रगतिशील म्ये धाःगु चाहिँ मेगु जनवाद गीत थौंकन्हय् जो गाउँ गाउँबाट उठ, छु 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 धाःगु खनी। अले व हे झ्वलय् एकेडेमी प्रोग्राम याः धकाः स्वला तक रिहर्सल यात बत्तीस पुतली मञ्जुश्री स्कुलय्। स्वला तक रिहर्सल यात। अले उबलय् चाहिँ, उबलय् तिनि सिल जिं। चेलीको सिन्दुर पुछियो, अले चाहिँदैन सुनको बाला, छु छु धाःगु म्ये अन हां द म्ये हुने व लत वल। अले जिगु चाहिँ हाई स्केल आः तक नं प्रब्लम, हाई स्केल जिगु सः मथ्यं, झीसं व चि सः याना गुनगुना याःगु सः चाहिँ न्ह्याथाय् नं थ्यं। आः जिं छु सः पिकना दइ दु, थ्व सः चाहिँ लिमिट तक, लिमिट स्केल जक काये फु, वयां हाइ मफु जिं। अले दाइपिन्सं नं छं भोकल क्लास का हुँ धाल। नवीन गुरुङ सरं च्यन। उबलय् नं लछि ला बाछि तक क्लास काये धुंकाः अले म्ये हालेगु अफर वल। ज्या याना जागिरी रूपय् अफर वल। अले जागिर चाहिँ छाय् जिगु भाग्य चूमलात धकाः धाःसा, च्वनेमाः थन घामय् चोभारय्। थः वनेत चाहिँ थः वनेमाः, तर तःवय् व्यवस्था मरु धाःसा नि जि गन वनेगु? गामय् थामय् हुर्के जुयावःपिं मस्तय्त ला पिने च्वन ला मेखतं हे काइ गामय् ला। थौं थ्व 21 सेन्चुरी धाल ला थौंकन्हय् ला म्वाःमरु कम जू खः, तर व कोल्याप्स ला मजूनि नि। तर अयो 48 साल, 48-49 सालं अयोबलय् जि गन च्वनेगु? थःथिति नं मरु, थःथिति दु धयागु छम्ह मांयाके चिमा कोटेश्वरय्, अन वनेत नं थाय् थाकु खः। थौंकन्हय् थें भेकल मरु। अले व तःवनेगु छेँ लिहां वयेगु प्रब्लम यानाः व जागिर नं त्वःता। ल्हातिइ हे मलाः, जागिर नं त्वःते माल। जागिर त्वःते माःबलय् चाहिँ छितः गय् फिल जुल? द व जागिर स्वयाः नं छेँ मांबौपिन्त नं, मांबौपिनिगु चित्त नं जिं स्याके मजिल, नुगः स्याके नं मजिल सा। सन्तानय् जि छम्ह जक खः। मेपिं, ए, छम्ह जुल, छम्ह जुल धइथें। तर व मतलब चाहिँ यक्व सन्तान दुपिनि मस्त स्यनेमाः, स्यंसां छुं मजू धइगु, व चाहिँ मखु जिगु। तर नुगः बुझे यायेथाय् नि। छम्ह स्यन, छम्ह स्यन जिं याये धइथें मरु नि सा, दक्वं फुक्कं जि हे छम्ह। अले जिगु थासय् काय्‌मचा जूसा सायद व जागिर ल्हातिइ लायो लायो जुल। तर हुर्के जुयाच्वंपिं मस्त जुल, थाकु खः, व बेलय् तुं सिङ्गल जुइगु भाग्य मरु। अथे का सोचे याये माल। अले थ्व थासय् तक वयेत छिं गुलि तक संघर्ष याये माल थ्व कलाकारिताया ख्यलय्? व टाइमय् अग्रजपिन्सं धयादियो, छ ला तसकं भाग्यमानीम्ह मचा खनी, छाय् धकाः धाःसा जिमिगु पालय् जिमिसं द्यालना ज्या याना, दालमोठ व बजेन नाप नं ज्या याना, सुक्खा पाउडर नं ज्या याना, छंगु इलय् ला थ्व एकदम छ भाग्यमानी धकाः धाइ। तर उबलय् जिगु इलय् स्वयां भाग्यमानी थौंकन्हय्। जिगु इलय् उबलय् छगू जक नेपाल टेलिभिजन, छगू जक रेडियो नेपाल, लिपा लिपा जक एफएम धकाः चले जुल। तर आःपिं मस्तय्त गुलि जक भाग्यमानी धाःसा टिकटक जक यानाः नं इपिं हिट कलाकार जुइ थाय् दु ला। अय्‌जुया संघर्ष धइगु व अग्रजपिन्सं धाःथें संघर्ष ला याये म्वाः। तर संघर्ष धइगु द छुं हे मरु, संघर्ष स्टिल now संघर्ष हे खः। तर संघर्षया स्वरूप चाहिँ चेन्ज जुयावल नि। स्वरूप चाहिँ एकदम चेन्ज जुयावल। न्हापा चाहिँ गय् यानाः बांलाक ज्या याउ धइगु संघर्ष जुयो। थौंकन्हय् चाहिँ थःम्हं भाग काये दइ ला मदइ ला, जि गन थाय् इन्भल्भ जुइ धइगु संघर्ष नं आः तक नं दु। तर अब अग्रजपिन्सं धाःथें त नये त्वने मदय्‌क, च्वनेत थाकुइक, वये वनेत थाकुइक, अय् संघर्ष चाहिँ जिं याये म्वाः। छिगु पति कलाकारिता ख्यलय् सुरुवातया पति खँल्हाबल्हा नकतिनि जुया जुल। आः ज्याझ्वलय् पलख दिपाः जुइत्यंगु दु। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, थौंया थुगु ज्याझ्वःसं जिमिसं थन खँल्हाबल्हाया निंतिं लोकंह्वाःम्ह कलाकार मय्‌जु मञ्जु श्रेष्ठजुयात ब्वनागु दु। वय्‌कः नाप ल्यं दनिगु खँल्हाबल्हायात हाकनं निरन्तरता बीगु हे जुइ। आः धाःसा पलख ब्रेक। थ्व भचा हाकःगु दिपाः लिपा हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिसं स्वयाच्वनादीगु दु ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम। अले थौंया थुगु ज्याझ्वःसं जिमिसं मू पाहां कथं थन खँल्हाबल्हाया निंतिं ब्वनागु दु लोकंह्वाःम्ह कलाकार मय्‌जु मञ्जु श्रेष्ठजु। झासँ वय्‌कः नापंगु खँल्हाबल्हायात हाकनं निरन्तरता बी। छिं छगू सिरियल तितो सत्य धाःगु नाटक यानाः चाहिँ छि अझ गुलि नं बय्‌बय् जुइमाःगु खः, उकिं यानाः अझ यक्व चाहिँ बय्‌बय् जूगु चाहिँ खने दु। थ्व सिरियल म्हितबलय् अनुभव भचा कनादिसँ ले। उ सिरियल टाइटल नामं दर्शकपिन्सं म्हस्यू, उ नां धकाः, उ नां चाहिँ लिपा जक जूगु खः। वया न्हापा नं तितो सत्यय् इन्भल्भ जुयो। ट्याक्सी ड्राइभर छगू बाखं स्यू जुइ नि छिपिन्सं। ट्याक्सी ड्राइभर छगू बाखं वःगु दु नि, तितो सत्यं तुं। भेकलं थिल धाःसा, एक्सिडेन्ट जुल धाःसा, मनू घाइते जक जूसां वासः याये मयाः लन धुंगु ल्वय् नं गन गन पिकयाः हैरान याइगु छगू एपिसोड क्यंगु नि। उके चाहिँ रमेश केसी मट्टारे दाइ, वय्‌कःया जोडी जुयाः म्हिता जि। अले लिपा सुरवीर पण्डित दाइ नाप कविया मिसेस जुयाः म्हिता। अले व धुंकाः चाहिँ रवि डंगोल इन्ट्री जुयादिल। अले रवि डंगोल नं गुलि 5-6 एपिसोड धुंकाः अले वय्‌कःया जोडीया लागि जितः सःतू। अले बेमान व बिजुली अनंनिसें सुरु जू। जस्तै थ्व सिरियल म्हितबलय् स्यूपति अनुभव भचा दइ नि छिगु पति न्ह्याइपुसे च्वंगु पति छ। थ्व ला खास विशेष यानाः व्यंग्य प्लस हास्य ख्यालि मिसे जूपति नाटक जुल। गय् अनुभव जुइ खनी? थ्व कमेडी म्हितबलय् चाहिँ सर्ट काये न्ह्यः जिपिं न्हिल, फुक्क न्हिल्यो। पहिला थप न्हिल्यो। थप न्हिल्यो। लिपा गुबलें गुबलें थ्व सर्ट बांलाना च्वनी, थःम्हं न्हिले रोके याये मफुत धाःसा ला सर्ट ला स्यनी। अले का गुलि न्हिलेमाः न्हिउ का दिपक दाइनं त्वःतादी। जिल मखु ला, जिल, आ, जिल मखु ला, आ, न्हिले, सर्ट न्हिलेमाली मखु ला, मखु त, ओके, ओके धाः धुंकाः काये। अले थुलि थुलि इन्सिडेन्ट छु छगू जक धयां छु धाये होला। अले दक्वसिबें द यःगु चाहिँ तितो सत्य उलिमछि एपिसोड म्हिता छगू चाहिँ आः तक मनय् गडे जुयाच्वंगु चाहिँ लःया हाहाकार। लःया नं हाहाकार, अले छु लोड सेडिङ नं हाहाकार जूबलय् ना जिगु बिजुली। अले दीपकं बिजुलीत लाइन मारायो, सुकुं दिपाइत लाइन मारायो, मखु ला? अले सुकुं चाहिँ दिपाजी धकाः वनेबलय् अन छु यानाच्वनु धाल, जि थन बिजुली ल्हाः स्वयाच्वनु। का मजिल छेँ खुँ दुहां वल धकाः वइ। अले लास्टय् चाहिँ व सिलसिलाय् दीपकजी चाहिँ लः ज्वनावयो छगू सिन दु। लः ज्वनावयो, अले छिमेकु जुयाः लः ज्वनावयो भने, पर्दैन, नल्याऊ, यो दीपक विमान कम बाठो छ, पानी ल्याएर बिजुली निकाल्छ त्यसले। अले अन शेष हाला छ। Double meaning. Double meaning. लः बिया वइक ला बिजुली यंके धुन खः। तर लखं हे बिजुली पिहां वइ नं खः। मखु ला, व च्वये सः, व मिले याये सः, व छगू चाहिँ थौं तक नं मनय् थियाच्वंगु छु व चाहिँ। नपत्याउ यसको, विश्वास नगर बिजुली। लोभनी मखुपति छगू इन्सिडेन्ट, छगू डायलग धाये थें दु। पानी ल्याएर बिजुली निकाल्छ, कम बेइमान छ यो, कम बाठो छ धायो, व छगू चाहिँ तसकं आः तक नं। खय्त थ्व छिगु डायलग ला मखु, बेइमानी डायलग जुल। तर उबलय् जि नं इन्भल्भ जूलिं न्ह्याइपुच्वंगु छु। जस्तै छिगु नां चाहिँ मञ्जु श्रेष्ठ स्वयां व टेली सिरियल स्वइपिं मनूपिन्सं ला अप्वः यानाः बिजुली धयाः छितः म्हसी। हजुर। गय् अनुभव जुइ खनी मनूतय्सं चाहिँ थःगु नां स्वयाः चाहिँ छगू क्यारेक्टरया नामं चाहिँ थःत म्हसी? अनुभव, क्यारेक्टर नामं द म्हसीगु चाहिँ जिं यानागु क्यारेक्टर सफल जुल। द डाइरेक्टरं छु बियादीगु खः, उके जिं 100% न्याय याये फत धयागु, अय् चाहिँ महसुस जुइ। अथे क्यारेक्टर नामं तुं थःगु मांबासं बियातःगु नां क्वतिला, क्यारेक्टर नां म्वाःगु धयागु ला ज्या थः सफल जू खः नि। जिं नं व हे सोचे याना। अवश्य नं। अले छिं नकतिनि नं धयादिल कि छगू याकः म्ह्याय् उके माथि चाहिँ भर्खर भर्खर ल्यासे जुयाच्वंगु टाइमय् संगीतया लागि जागिर लुतं नं जागिर नं मवंगु अवस्था। अले थ्व अवस्थाय् चाहिँ छि थ्व सुटिङया सिलसिलाय् गुबलें गुबलें लेट नाइट नं जुइ जुइ। अय् टाइमय् चाहिँ गयुपति रेस्पोन्स वइ? व मामला चाहिँ जि चाहिँ भाग्यमानी कलाकार धायेमाः, छाय्धाःसा बिहा जुइ धुंकाः जि बिजी जुल। ल, छेँनं द एकदमै सपोर्ट। हजुर। एकदमै सपोर्ट, सुटिङ माहौल स्यू। तर न्हापा न्हापा चाहिँ फर्स्ट फर्स्ट टाइमय् चाहिँ द भतिचा छेँनं द कन्भिन्स याये थाकुल। न्हापाया यथार्थ यात्रा धुंकाः देवी याना, मुक्ति याना, अले व धुंकाः मिस्टर फन्टुस धाःगु छगू सिरियल नं वःगु स्यू होला। हजुर। मोहन मिश्र दाइया। मोहन मिश्र, हजुर। अले व सिरियलय् चाहिँ इन्भल्भ जुइमाः, अले उबलय् चाहिँ सिरियल आधा घण्टा जुइ। आधा घण्टा सिरियल खिचे यायेत स्वन्हु टाइम बीमाः। नेपाल टेलिभिजन संस्थाया विरोध यानागु मखु, मनूतय् ज्याखँया यानागु विरोध खः। अबलय् चाहिँ 10 बजे क्यामेरा, 10 बजे एनटिभी नं, एनटिभी जिमिं थ्यंकः वनेगु, अनं तुं वनेगु। अले स्पटय् थ्यंकीबलय् 11, 12 बजे क्यामेरा ओपन जुइ। 5 बजे त सरकारी जागिर ला बन्द। 5 बजे लिपा ला सिनावंसां ज्या याइ मखु। अले एक ला उबलय् यो क्यामेरा प्रविधि, टेक्निकल वाइज नं भतिचा आःस्यां ला एडभान्स मजू उबलय्। निभाः लुइ अनि बी धुंकाः आउटडोर सुटिङ सम्भव हे मरु। इन्डोर यानाः लाइट व्यवस्था नं मजू। छाय् लेट नाइट ला गुबलें गुबलें जक खः याइगु। अले उबलय् चाहिँ टिभी स्वयेबलय् जम्मा आधा घण्टा सिर। अले उबलय् चाहिँ छकः श्रीमानं धयादियो, आधा घण्टा फिल्म खिचे यायेत स्वन्हु वनेमाः ला? द गथे गथे, अ काइन्ड अफ डाउट खः व, मखु ला? अवश्य नं। अब छाय्धाःसा, ए, जिं दक्वं थू धकाः बिहा यानागु मनू जिं गलत लात ला धइथें नं जुल। तर लिपाइ चाहिँ गय् यानाः ह्यूपाः वल धकाः धाःसा, संकटकालं यानाः द यक्व सपोर्ट नं जुल। छाय्धाःसा वय्कलं जिमि रेस्टुरेन्ट दु, रेस्टुरेन्ट निगू दु, संकटकालं रेस्टुरेन्ट ध्वस्त जुल। अले वय्कलं थःगु प्रोफेसन चेन्ज यानादिल। आर्ट लाइनय् जोइन यानादिल। अले आर्ट लाइनय् जोइन याये धुंकाः चाहिँ लिपा लिपा चाहिँ वय्कलं फिल यानादिल। ए, छिमित ला गय् थाकुइ खनी हला, छिमिसं छुं नं यायेमाः, छिमित नकी त्वंकीपिं मेपिं हे दु, इभेन छं छिमि लाकां ज्वना जुइपिं नं मेपिं हे दु, छिमिसं छुं हे यायेमाः, छिमिसं सुटिङ जक यानाः बहनी जक ला छिपिं ला गय् त्यानुसे हला छिमित। गय् याना थुल धाःसा मेपिन्सं धया थुल। अले लेट नाइट नं सुटिङ जुइ खनी हला। टेक वाइज टेक काये धुंकाः लिबाइ खनी हला धयो व नं थुया वल। अले थःम्हं नं व करिब करिब व हे फिल्डय्, थौंकन्हय् आर्ट डाइरेक्टर जुयादी दु, स्टेज इभेन्ट यानादी वय्कलं। अले व धुंकाः चाहिँ थौंकन्हय् चाहिँ यक्व हे द अःपु, लेट नाइट वये मवयेमा, तर इन्फर्म चाहिँ याये जिं। व छेँय् लिहां वये फइ ला मफइ ला इन्फर्म चाहिँ याये। तर व कारणं चाहिँ बिहा जुइ धुंकाः नं जि निरन्तर थ्व ख्यलय् च्वनाच्वने फु, थायाच्वने फु, व हे कारण नं खः। व हे साथ नं खः। छिसं थ्व तीत सत्यलय् चाहिँ उलिमछि सिरियल द, मतलब उलिमछि भाग म्हिता। आः वया अलमोस्ट बन्द नं जुइ धुंकूगु अवस्था थें च्वं। अले थ्व सिरियलय् चाहिँ ब्रेक गथे यानाः मिले जुल छितः? दीपक दाइ नाप बांलाःगु सम्बन्ध, जि मिस्टर फन्टुस म्हिताच्वनाबलय् वय्कःपिनिगु नं त्वाक तुक धाःगु पति नाप नापं तुं चर्चा जुयाच्वंगु त्वाक तुकया मिस्टर फन्टुसे नं। मिस्टर फन्टुसे नं म्हितः झाःगु दीपक दाइ। उबलय् नं बांलाःगु हे सम्बन्ध। अले गोपाल अधिकारी, पासापिं हे, गोपाल थौंकन्हय् अमेरिकाय्। व जुयाः नं क्यारेक्टर छु माल धकाः धाःसा, व छगू व तितु सत्य ट्याक्सी ठक्कर नकाः दुःख बिउ, व छगू, अले व धुंकाः, अले कविउ छगू, अले न्ह्यागु हे ताताहाकःगु डायलग नं जितः अथे मजू। अले जि चले जू चाहिँ पंक्चुअलिटी, वन टेक आर्टिस्ट, सिन्सियर धकाः चले जू। अले व हे कारणं जि च्वाइस याये लाः थें च्वं। छगू ला अले थ्व सिरियल म्हिते धुंकाः छगू किसिमं उपति ट्याग नं च्वने जुल। बेमान र बिजुली चाहिँ छगू किसिमं उपति। तर आः व सिरियलय् धकाः ला मनूतय्सं दक्वसियां नं स्यू हे जुल। तर नं छगू किसिमं अय् उपति ट्याग, बेमान धाल ला बिजुली जोडे जुइ, बिजुली धाल ला बेमान जोडे जुइ। अय् किसिमं उपति चाहिँ नि छगू किसिमं उपति मनूतय्सं रियाक्ट गथे याइ? सडक नाटक क्रमय् पिने पिने वनीबलय् सकसियां धाइ, बिजुली भाउजू, बेमान दाइलाई दुःख नदिनुहोस् है धकाः इमिसं नं धाथें जिपिं हस्बेन्ड वाइफ हे धकाः नं। अले छिमि बेमान दाइ जिं ज्वनाच्वना ला, व मेमे बेमान, मेमे बिजुली नाप दु धकाः धाइ। अले इमिसं गय् यानाः खँ ल्हाः जिं व हे किसिमं जिं एन्सर बिया। अले गुबलें सिरियस हे, तपाईँहरू हस्बेन्ड वाइफ होइन? अले मखु, जिपिं निम्तिपु मखु, जिपिं सिरियल सिने जक खः, वय्कःया मिसेस मेमे दु धकाः कन्भिन्स याना। अले छगू मेगु छगू इन्सिडेन्ट छु जू धकाः धाःसा, छेँय् च्वनाच्वनागु, छेँय् च्वनाच्वनागु, अले स्वम्ह प्यम्ह मस्त वल। ढ्याक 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 यात, अले सु धकाः पिहां वया मस्त खनी। अले छु जुल धकाः धाःसा, जिमित बेमान सुकु दाइ क्यने माल, जिमि सुकु दाइ नाप नापलाये माल अले। हजुर। ए मस्त, सुकु दाइया छेँ थ्व मखु, अले उके श्रीमान उके दु, जिगु रियल सुकु ला वय्कः खः। अब थ्व छिमि फिल्मय् च्वंम्ह सुकु ला स्वयम्भू धकाः नं। मखु, छिं मथ्याःगु खँ ल्हात, मथ्यूगु खँ ल्हात, सुकु दाइ पिने दुने दु, जिमित नापलाये माल धकाः मस्त ल्वानाः हैरान। छगू किसिमं मनूतय् दिमागय् अय् दिमागय् वये छु। अले गुलि तक पिहां वन उलें तुं, जि वंथाय् बेमान ग्व, बेमान वंथाय् बिजुली ग्व धकाः सकसियां चाहिँ खोजय् चाहिँ याः खनी। तर व मस्तय्त कन्भिन्स याना चाहिँ तसकं थाकु जू। इके धिके सं मखु, सुकु दाइ भित्र हुनुहुन्छ, म सुकु दाइसँग भेट्छु, भेट्छु याना। माःगु खँ ल्हाः हो। अय् किसिमं तक नं छगू रेस्पोन्स वल। रेस्पोन्स वल हो। उ चाहिँ अब थःम्हं यानागु ज्या दखल हे दु। दखल दु धइगु चिज उकिं नं छगू प्रमाणित जुइ। छितः चाहिँ थेक छु लगे जू, गय् रोलय् चाहिँ जि पोख्त थें जाःगु फिल जुइ? थ्व फिल्म छिं ला यक्व किसिमं उपति रोलत निभाय् यानादी। छ्वतांनिसें कयाः, छगू किसिमं मायालु व्यवहारंनिसें कयाः, हरेक किसिमं उपति रोल, भिलेनया रोल। जितः आत्मसन्तुष्टि मिले चाहिँ नेगेटिभ रोल यायेबलय्। नेगेटिभ रोल यायेबलय् छाय् चाहिँ आत्मसन्तुष्टि धाःसा, नेगेटिभ रोल यायेबलय् मेहनत यायेमाः। नर्मल ख्वयेगु अय् ला न्ह्याम्हस्यां नं यानाच्वनी। तर नेगेटिभ रोल यायेबलय् थःगु क्यारेक्टरं बेग्लै यायेमाः नि सा। छम्ह जाने धुन ला ख्वयेगु पति नर्मल धइगु ला सकसिया लाइफय् जुयाच्वं। तर सकसिया लाइफय् जूगु नेगेटिभ मनू नं मनूतय् न्ह्यःने बांलाःगु प्रभाव क्यनाः वया थःगु नं स्वार्थ नं पूवंकेत गय् तक नेगेटिभ जुइमाः धइगु ला, व ला वास्तविक जीवनय् नं मेहनत यायेमाः, फिल्मय् ला झन ब्युटिनेस नं बीमाः, अट्र्याक्टिभ नं जुइमाः, व किसिमं चाहिँ यक्व मेहनत यायेमाः। त आत्मसन्तुष्टि मिले जुइगु खः, जिं ज्या यानागु खः धायेगु चाहिँ नेगेटिभ रोल हे खः। छितः धायेबलय् मेगु मेगु रोल स्वयां नेगेटिभ रोलया अफर वःसा चाहिँ छि लय् ताइ खः? अन्त रोल त न्ह्यागु याःसां जि फिल्म क्षेत्र, एक्टिङय् नवरस धकाः दइ, जि नवै रसय् च्वनाः नं जिं ज्या याये फु। नवै रसय् व ला खने दु, दयाच्वंगु चिज जुल। तर अथे, तर जितः आत्मसन्तुष्टि चाहिँ उके खः, तर यो चाहिँ पीडित दु नि। हजुर। एकदम पीडित, अयो चाहिँ सिम्पेथी वइपट्टि, अयो चाहिँ सेन्टिमेन्टल, अयो चाहिँ सेन्टिमेन्टल प्लस नेगेटिभ रोल चाहिँ छितः आपालं यःगु विधा जुल। आः झी भतिचा प्रसंग बदले यानाः नेवाः ख्यलय् दुहां वया। नेवाः ख्यलय् चाहिँ छिगु प्रवेश गथे यानाः जुल? नेवाः ख्यलय् जिगु प्रवेश चाहिँ निर्जल श्रेष्ठ दाइत यक्व यक्व सुभाय् धायेमाः। इमेज च्यानलं ख्वताबजि धाःगु सिरियल जुयाच्वं। अले जि इन्ट्री जूगु स्वंगू ला निगू भागय्। उके दाइनं खबर यानादिल। नेवाः फिल्म म्हितेगु खः ला? खः रे, थः मांभाय्, मखु ला। एक ला अले जितः समस्या छु धाःसा, जिं थथे यानाः जिं आः नं द थाकु नेवाः भाय् सर्र खय् भाय् ल्हाये थें तुं थाकु द सर्र ल्हायेत थाकु, तर थुलि नं न्ववाये मफु। तर थुलि तक जिगु प्रगति जू, जिं न्ववाये फु धइगु नेवाः ख्यःया संकिपां नं यानाः हे खः। उके नं खः। अले व ख्वताबजि, व हलहल फसिक्वाः धाःगुपट्टि व हे जुइ सायद व सुगु भ्वय् व पार्टी भ्वय् दु नि, बफे, व बेसय् च्वयाः बाखं जू ख्वताबजि। अले राजु श्रेष्ठ डाइरेक्टर, निर्जल दाइनं यंकादिल, वना इमेज च्यानलय्। अले निर्जल दाइनं छु धाल का धाःसा, स्क्रिप्ट स्वयाच्वना, ए, थ्व नं वइ ला मवइ ला धकाः धयादिल बा। डाउट। डाउट। जि ग्यानाच्वन नं झन् फइ ला मफइ ला धकाः जि झन् अथे होपलेस जुइ नि सा। अबलय् इन्करेज याना छ फु नि, छ नेवाः मचा म्ह्याय् खः, न्ह्याथे यानासं या, मरुसा जिपिं हेल्प याये दु, हेल्पिङ ह्यान्ड दु धकाः अय् भरोसा बीमाः नि सा। थ्व याइ ला मयाइ ला, गय् याना नं वइ खः धाःबलय् जि ला नुगः भाराभारा मिन बा। एक डायलग स्वयां माःगु वनेगु धाःबलय् व झी बोलीचाली ला गन वनेगु, गन वना वइगु धाइ मखु सा। गन वना वइगु, गन वनेत्यंगु, अय् धाइ नि सा, सर्टकटय् धाइ। एक स्वइचिना पजलय् जुल जि। अले राज दाइ, राज दाइ, हजुर। थ्व थन च्वंथें तुं नवाये माः कि बोलीचाली भाषा ने? ए, बोलीचाली भाषा का। अले बोलीचाली भाषा नं थः नेवाः म्ह्याय् खः खः, जिगु सौ ला मसौ ला मखु, बानी मदया जक जिं लिसः बी मसौ। एक कण्ठ यायेत ला माहिर। कण्ठ यायेत ला माहिर। तर अले जुजुं जुजुं अले बोलीचाली भाषां थें जुल। नवाना बांलात। अले the plus point छु नं जुल धाःसा, अन ठमेल एरिया, अले व भोटेबहाल अन सुटिङ यायेबलय् अन च्वंपिं बुढी बुढी मांपिन्सं छु धयादिल धाःसा, इमा निसा खँय् निसा नं झीगु भाय् गय् बांलाक ल्हाःगु है, ल्हाःगु खनी हला धकाः धाल। जि तुं। इमा जि नेवाः मचा म्ह्याय् खः, ए खः ला, द सुनानं द नेवाः मचा खँय् नि धकाः धयागु जुल। खँय् नि, छगू छाप परे जुल नि, छाप परे जुल। अले खँय् भाय् ल्हाःबलय् नं नेवाःतय् थें व नेपाः भाय्‌या टोन पिहां मवः, अय् जुयाः नं जुइ। आ, व टोन पिकाये धकाः पिकाःसा जक पिहां वइ, नत्र पिहां वइ मखु छु। मवः। अले व जुजुं जुजुं ख्वटा बजि धुंकाः न्हापांगु संकिपा चाहिँ निफ्वः स्वां। निफ्वः स्वां चाहिँ स्वतन्त्र महर्जन। व स्वतन्त्र महर्जन हिरो। अले राजु महर्जन जक, वय्‌कः जक नां स्यू जिं, अले न्हाय् मरु ग्वाय् मरु धकाः निम्ह क्यारेक्टर, कमेडी क्यारेक्टर याउ। राजु महर्जन जक नां स्यू, मेम्ह छम्हस्यू चाहिँ भचा ग्वाय् मरु, उके नां चाहिँ तीर्थ, तीर्थ। वय्‌कःपिन्सं धया, अले व याना, अले चाहिँ कन्टिन्यू हे जुयाच्वन। झी खँल्हाबल्हायात हाकनं निरन्तरता बीगु हे जुइ। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, ज्याझ्वलय् हाकनं बचाहाकःगु दिपाः ई जुइत्यंगु दु। थ्व बचाहाकःगु दिपाः लिपा हाकनं ल्यं दनिगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयेगु हे जुइ। आः धाःसा पलख ब्रेक। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, थ्व बचाहाकःगु दिपाः लिपा हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिसं स्वयाच्वनादीगु थ्व ज्याझ्वः खः सेलेब्स टक टाइम। अले थौंया थुगु ज्याझ्वःसं जिमिसं खँल्हाबल्हाया निंतिं ब्वनागु दु लोकंह्वाःम्ह कलाकार मय्‌जु मन्जु श्रेष्ठजु नापंगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वनागु खः। झासँ वय्‌कः नापंगु खँल्हाबल्हायात हाकनं निरन्तरता बी। नेपाल भाषा ख्यलय् चाहिँ छितः छु चिज चाहिँ बांलाः थें च्वं? बांमलाःगु चिज ला छिसं लिपा बिचाः या। आःयात बांलाःगु चिज नि। बांलाःगु नेवाः भाय् खः। व खस भाषाय् स्वयां झीगु एकदम व्यंग्यात्मक, अले उटपट्याङ दइ नि, मनूत न्हिक्यू, लजिकल्ली, अले व न्यनेबलय् नं न्ह्याइपुसे च्वं, ग्रामेटिकल नं नेवाः भाय् खः। नेवाः फिल्म याबलय् गुलि न्ह्याइपु, उलि खस भाषां याले उलि चाहिँ इन्जोयमेन्ट मरु। तर थ्व थः हे भाय् जुया जुइ न्ह्याइपुसे च्वं छु, व छगू निगू दु नि, स्यू ताउ छुं मखु, ब्वना ताउ गाउ मखु, च्वनेमाः बँय्, च्वनेमाः बँय्, छु? च्वनेमाः येँ, द्यनेमाः बँय्, छु धाइ? अय्, अय् दु नि। अय् चाहिँ न्ह्याइपुसे च्वं नि, अय्, अय् फिल्मय् तयाः युज याःसा गुलि बांलाइ। थौंकन्हय् छु धाये, थः मां भाय् जोगय् याः धाःपिन्त हे ब्याक बाइटिङ याये थें जुइ। कि मखुसा हिन्दी भाय्, हिन्दी शब्द वइ, कि मखुसा वइ। उखुन्हु जिं छगू इन्टरभ्यू नं धयागु, मर्निङ वाक ग्रुपय् छम्ह लेडिजं वइबलय् छु धाल, छाय् हथाय् चाःगु धकाः न्यना। जिं भाउजु छेँय् चिप्ले जुयाः लडे जुल। कि चिप्ले रे लडे धकाः सुंके नेपाली भाय् ल्हाःसा ज्यू मखु ला। चिप्ले जुयाः लडे जुल। थः न्हिल नं मास्ति, हे भगवान, जिगु नेपाः भाय् थथे नं जुयावल। अब हथाय् जूलिं अन छुं लेसन बियाच्वनी होला। अले तर उखुन्हु छगू पार्टी नापलाःगु जिं धया, छंगु नां खँय् नि द माफ या धकाः, छाय् धया, छं उखुन्हु थ्व शब्द पिकाःगु। जिं इन्टरभ्यूलय् छंगु नां ला मकया जिं, तर जिं धया, जिं उ चाहिँ धया नि। छाय् धया, नेवाः जुयाः नेवाः भाय् ल्हाःगु द मयल। कि मखुसा छं प्रपरली नेपाली भाषा जक ल्हाःसा ज्यू। चिप्ले जुयाः लडे जुल छु धयागु व? चुलिया दल धाःसा सिधः हुनिसा चिप्ले जुयाः लडे जुल, माः वल व। अले आः तक नं स्ट्राइक जुयाच्वंगु छु। अले छेँय् नं थः नं मचा दु, धाःगु दक्वं थू वं, छगू निगू भाय् ल्हाइ। तर अय् इन्भाइरोमेन्ट हे मजू छु। न मांबौं नेवाः भाय् ल्हाइ। याकःचां प्रयास यानाः जिये मज्यू। उयो इन्भाइरोमेन्ट थें जुइमाल, निम्ह स्वम्हस्यां भाय् ल्हात ला उइत नं चासो दयेमाः नि। तर मचात छाय् चासो दत धाःसा, सुनिता राजभण्डारी, वय्‌कलं हासा मदुगु सःया पालय् मुहुर्त यानादियो, अले मचा ज्वना वना जिं। अन खय् भाय् ल्हाइपिं सुं हे मरु, सकलें नेवाः भाय् जक। छेँय् वया, मां, जितः व छिं, छि पासापिं नाप ल्हाःगु भाय् जितः नं स्यनेमाल। जिं नं ल्हाये। मचा इन्ट्रेस्ट बिल। अले उबलय् निसें व नाप नेवाः भाय् जिं फयांफतले ल्हाना, खः मखु, जिल, धाउ दक्वं थू व मचां। धाउ दक्वं थू, व माने कि वं थुइ, व हुर्के जुइगु क्रम सँगसँगै वं चाहिँ नेवाः भाय् ल्हाइ धकाः आः ढुक्क छु आः चाहिँ। छाय् वं थुल नि सा। जि नं न्हापा वइ पिरियड खः, छेँय् नेवाः ल्हाइपिं, नेवाः भाय् ल्हाइपिं सुं हे मरु। हानं मां बाय्‌त अन छम्ह सकसियां फुपू बजे, फुपू दी, फुपू दी धाइम्ह छम्ह बुढीम्ह मां दु। वय्‌कलं छोरीलाई नेपाली भाषा सिकाऊ है, नेपाली भाषा सिकाऊ धकाः छाय् धाउ, जि लुमना वल। व कथं नं छेँय् नेवारी भाय्, व नेपाल भाषा ल्हाल, मां अबुं ल्हाः बिरलै, एकदमै कम। अले पाजुपिन्थाय् वंसा पाजुपिन्सं नं खय् भाय् जक ल्हाइगु। च्वमिपिन्थाय् वंसा च्वमिपिन्सं नं खय् भाय् जक ल्हाइगु। जिगु छेँय्, थः छेँय् खय् बर्मुतय्‌सं जक के अरे यानातःगु। माहौल छगू किसिमं नेवाः भाय् ल्हायेगु माहौल चाहिँ बने। गनं हे मजू। अले व कारणं चाहिँ गबलें गबलें मां बापिन्सं ल्हाःगु नेवाः भाय् व ताजक तायाः नं जिं लुमनाच्वन, ल्हाये फत, थौं तक थ्यन। न्हापा ला फकंयात छु धाइगु मस्यू जिं। फकं, कर्कल धाःगु चाहिँ कर्कलयात छु धाइगु, नेवाः भाषां छु धाइगु मस्यू। कस्ति दु नि। उइत व कस्ति, महयात नेपाली झी भाषां कस्ति धाइ धकाः नं मस्यू जिं। अले कान्तिपुरय् छगू प्रोग्राम वइ मंगलबार मंगलबार। अले चाहिँ ज्वजलपा धाउ, ज्वजलपा ला पक्का नमस्ते धाउ धकाः। व चाहिँ थुका। अले व न्यना छु जिं जक। व न्यनेगु चाहिँ बानी याना जिं। अले बिस्तार बिस्तार नेवाः ख्यलय् पाखे नं वना। रेडियो प्लस अले व नेपाल भाषां च्वयातःगु साहित्य जिं ब्वने चाहिँ प्र्याक्टिस याना। व लिपि चाहिँ मवः। क्षमा हला, व चाहिँ मवः, सिनं मस्यू जिं। नेवाः ख्यलय् र झी थ्व नेपाली ख्यलय्, खस ख्यलय् चाहिँ विशेष यानाः गय् किसिमं फरक चाहिँ दु? छि ला निखे नं चाहिँ फिल्मया ज्या जू खः ला? फिल्मया जस्तै थ्व कलाकारिताया ख्यलय्। कलाकारिताया ज्या ला वहे खः। ज्या ला वहे खः, तर एक्सन कट, क्यामेरा ओपनिङ वहे खः। भाषा जक अलग। बजारया खँ ल्हायेमाल धाःसा, बजेटया खँ। बजेटया, बजारया खँ ल्हायेमाल धाःसा स्वाभाविक रूपं नेपाली भाषाया बजार दु, नेपाली भाषाया बजेट अथें दु। तर झी नेवाःतय् छु चाहिँ आः नं व धयाः ला नेवाः भाय्‌या क्वलाका ला च्वने मजिल नि सा। कम बजेट यानाः कम पारिश्रमिक बियु बानी ला यायेमाल नि सा। थौंकन्हय् मेगु छगू विकृति थौंकन्हय् चाहिँ नेपाली ख्यलय् नं दु, नेपाल भाषा ख्यलय् नं दु। थःम्हं तुं ध्यबा तयाः थःम्हं तुं हिरो हिरोइन जुयु, व कथं चाहिँ भतिचा। थुकियात छिं गय् किसिमं एनालाइज यानादी? एनालाइसिस धइगु ला एक्टिङया एबिसिडी स्यूपिन्सं, एक्टिङया थ्व फिल्म ख्यःया बारे स्यूपिन्सं थःम्हं ध्यबा तयाः न्ह्यागु या न्याय बी फःसा जिल। हजुर। तर what is acting मस्यूपिन्सं ध्यबाया जक भरय्, ध्यबाया जक भरय् वयाः ला, न थ्व स्यनीगु ट्रेनिङ पिरियड खः, ट्रेनिङ सेन्टर ला मेगु हे दु। थ्व सुटिङ यायेगु ख्यलय् धइगु, सुटिङ ज्या यायेगु इलय् ला ज्या जक यायेगु खः नि। अन सुइत ट्रेनिङ बियाः ला मजिल नि सा। छाय्‌धाःसा छम्हेसित ट्रेनिङ बियु, अन 10म्ह वेटिङ यानाच्वनेमाली, साइडय् लानाच्वनी। प्रड्युसरया सुनां ध्यबा तः उ हे लस खः। उ हे लस खः। छाय्‌धाःसा वय्‌कलं छन्हु ज्या लिपा धाःसा 10 न्हुया बजेट बढे जुइ जुइ, अवश्य जुइ। अय्‌जुयाः ध्यबा तया वइपिन्सं कम से कम एक्टिङया एबिसिडी सीका वयेमाल। सीका, सय्‌का वयेमाल, थुइका वयेमाल। व जुल धाःसा वइपिन्त जक मखु, ज्या याइपिन्त, निगू पक्षत नं ज्याचिनी नि सा। नेपाली भाषा ख्यलय् नं थौंकन्हय् खँ जुइ छिपिन्सं फिल्मय् गुबलें नां हे मखंपिं, गन छुं हे मखंपिं, डायलग डेलिभरी, इभिन रियाक्सन, काउन्टर निसें गुलि तक स्यनाच्वंगु दु, गुलि तक भिनाच्वंगु दु, व ला स्यू खः। एटलिस्ट थःम्हं टिभी स्वयेबलय् इमासा जिं ज्या यानागु गय् जुल धइगु थःगु रियलाइज ला दय्‌केमाल नि। ज्या बांलाक याये मसः, ओके। फिल्म बारे मस्यू, ओके। तर स्वये धुंकाः जजमेन्ट त याये फु नि सा, थन स्यन धकाः ला धाये फु नि सा। कम से कम व जक याये मसः। मचाय्‌कूगु अवस्था चाहिँ आः थन यक्व खने दयाच्वंगु दु। व नं खः, अले थौंकन्हय् छु धाःसा सुटिङ यात सिरकल थःम्हं स्वये म्वाः छु। लात ला स्वइपिं ला थःम्हं यानागु ज्या अथवा कर्पिन्सं याःगु ज्या, इन्टरटेन हिसाबं मखु, मेकिङ, गय् यानाः मेगु टाइमय् इम्प्रुभ याये धकाः मेकिङ वाइज नं सय्‌केत अथवा थःम्हं तुं क्यामेरा एंगल गन स्यनाच्वन, थः गय् च्वनेमाःगु गय् जुयाच्वन, व ला स्वये फु नि सा। फिल्म स्वये एटलिस्ट झी कलाकार ख्यलय् च्वंपिन्सं एटलिस्ट जस्ट इन्टरटेनिङ जक मखु कि कम से कम रिप्रुभिङ लागि नं स्वये माः छु। भ्याउँदैन, मला गन लाइच्वन व धयाः ला मजिल नि सा। व ला स्वयेगु बानी चाहिँ याये माः। मस्वय्‌कं थःम्हं गन स्यंगु व ला कर्पिन्सं धया, कर्पिन्सं धाल ला डोमिनेट याना धाःथें नं जुइ। छाय्‌धाःसा झी नेपालीत अप्वःसिं कमेन्ट न्यने मयः। कमेन्ट गय् च्वं धाल ला, बांमलाः धाल ला सिधल खँ। बांमलाः धाल ला व जातीय पानी बाराबारया दुश्मन जुइ नि, अय् जुइ। कि मखुसा अय्‌पिन्सं कमेन्ट मन्यने। छु धकाः मन्यने। कमेन्ट धइगु, बांमलाः कमेन्ट, सुया चिज बांमलाः व बांमलाः धइगु एकदम हितैषी मित्रपिन्सं जक धाइ छु। जिगु अनुभव चाहिँ। छाय् धाःसा बांमलाः धकाः धाःसा नि, ए, थ्व बांमलाः खः धकाः धाया, मेगु टाइमय् ला व बांमलाःयात बांलाके फइ नि, सुधार याये फइ नि। बांमलाः नं बांमलाः धाल ला, ए, जिं यानागु थ्व हे ठीक जुल, व हे लँय् जक वन ला। अय्‌जुया कमेन्ट, कलाकार जुइ धुंकाः अथवा निर्माता निर्देशक जुइ धुंकाः गाली वा ताली निगू नं सह याये फयेमाः। गाली धइगु इन्टेन्सनली गाली धकाः, इन्टेन्सनली ब्वःबी ला सुनानं ब्वः फइ मखु नि। छाय् धाःसा लेनदेन ला सुइ नाप सुं हे मरु। मज्यू धाःसा नं मज्यू, ए, छाय् धाःसा इन्टेन्सनली बांमलाःयात नं बांमलाः धाल माल का, माने जुल का। तर थः आत्मालोचना दइ नि थःके ला। थःम्हं ला नुगलं थ्व छु सही छु गलत छु ला, व ला थुइके माल नि, सुधार याये फये माल नि। अय्‌जुया कमेन्ट सुनां याल धाःसा तं चायादी मते। स्वीकार याना, स्वीकार याना, इम्प्रुभ याये माःगु दःसा बांलाःयात नं अझ बांलाके भिंके फइ हला। व चाहिँ सकसित इनाप याना जिं। जस्तै पारिश्रमिकया खँ नं वइ। पारिश्रमिकया विषयलय् चाहिँ छिगु छु धारणा दु? पारिश्रमिक विषयलय् निगू स्वंगू धारणा जिगु। थौंकन्हय् चाहिँ ज्यामरय् धइगु हिसाबं अप्वःसि खं जिं। ज्यामरय् ला थःत व ज्या मेपिन्सं काइ ला धइगु हिसाबं प्रोड्युसर डाइरेक्टरं गुलि धाल उलिं तुं ज्या यायेमाली। अले इमिसं धाःगु मनलाइ, इमिगु तुं खँ हाइबी जुइ, व ज्या सिधये धुंकाः धिबा धिबा छगः ल्हाति लाइ मलाइ। ठेकान मरु। ठेकान मरु। Next part. अले मेगु छु धकाः धाःसा, नेवाः ख्यलय् थौंकन्हय् चाहिँ भचा भचा इम्प्रुभ जुयावःगु दु। नेवाः ख्यलय् चाहिँ अप्वः ग्वाहालि नि धाःसा ग्वाहालि याना तुं। स्वयंसेवक। धाये ज्यू खँ ला मखु ला जिं, तर धयाबी जिं खोट्टाबजि आः तक जिं गुलि तक ज्या याना, धिबा छगः धिबा मकयाः ज्या याना। उबलय् चाहिँ तितु सत्य हाराहारी हे उके एड नं वः मखु ला। जिं मन्यना, तर उबलय् जिगु धारणा चाहिँ पारिश्रमिक मखु, थः मां भाय् थकाये धइगु धाइ चाहिँ। एटलिस्ट छगू संस्था ला कम से कम थः नेवाः भाय्, नेवाः भाय्‌या पाखें यानाच्वंगु दु, योगदान दु। झीसं याकःचां याये मफु, एटलिस्ट अन जोइन जुयाः जिं याये फइ धइगु किसिमं अथे व धिबाया खँ हे मल्हाना। खँ हे मल्हाना धिबाया। एकला द व ट्रेनिङ पिरियड स्कुल नं जुल जितः इमेज च्यानल उबलय् थः भाय् सय्‌केत। ओके। थथे जुइबलय् ला थःगु प्रोफेसन त छुं भचा धाव। अनि धक्का ला गुलि दु, गुलि दु। थ्व फिल्म क्षेत्रय् जिं मस्यूगु खँ, नेपाली नं, नेपाल भाषा नं जिं मथूगु मस्यूगु खँ, एकदम कन्फ्युज। प्रोड्युसर डाइरेक्टरपिन्सं धयादीगु धिबाय् ज्या याःसां व गन गन थ्यनी। अब सपोज लिक्क च्वंपिं डाइरेक्टरं थ्व धिबा मनू थुलि याना ब्यु नि धाल, ओके, छाय् थः मां भाय् थकायेमाः, गुलि बिल व हे सन्तुष्टि धकाः धाल। तर व खँ गन थ्यनी, मेगु फिल्म याःपिन्त भतिचा कम धिबा बीमाल, फलाना का ला, फलाना का ला, ढिस्कम का ला, छाय् धाःसा वं कम धिबा याना बी, ज्या बांलाः। हल्ला जुयावनी। हल्ला जुयावनी। थःगु रेटय् अडिग जुयाच्वँ, ए, मज्यू व ला, अप्वः धाये, भाउ बढे जुइ धुंकल, धाःगु माने जुइ मखु, छु याये वले जिमिसं? छगू किसिमं दोधार युक्ति। खःसां च्यः, मखुसां च्यः, यो अवस्था छु व चाहिँ। ज्या, थःगु डिमान्ड अडिग जुयाच्वंसां ज्या दइ मखुत। भाउ बढे जुल धइगु किसिमं मेगु ब्याकबाइटिङ जुयावनी। इमिसं हे धाःगु याःसां थःपिन्सं ला याकल याकल माल, मेपिन्त छाय् धायेगु? छेँय् च्वंपिं नाप सितिं, अथवा जितः यःगु टिम जुल ला, जितः यःगु बाखं जुल ला, जिं सितिं हे याये। तर सकसित सितिं ला याये मफु नि सा। तर मेपिं वइपिं ज्या कयाः वइपिं धाःसा उके ला सितिं याये, जितः याये मज्यू ला धइपिं। अप्वःसिं अय् दु। एकदम व्यावसायिक रूपं व्यावहारिक मजूनि, झी नेपाल फिल्मया ख्यः। अप्वः ला वया धिबा तयाः थें च्वं जितः, जिगु चाहिँ छाय् धाःसा धिबा तयापिं जिं धिबा तयेगु खः नि, छाय् मेहनत याये धइथें जुइ। थःम्हं धिबा तये धुंकाः थःगु सामान चुके जुइ ला मजुइ ला, बिके जुइ ला मजुइ ला, धिबा तःपिन्सं नं सीके माल। थःगु धिबा लित मकाःसा ला ज्यू, व धिबा गंगाय् वांछ्वये यंकी, गालय् यंकी, खुना वांछ्वये मज्यू। तर थ्व फिल्म उद्योग, उद्योग धाये धुंकाः व्यापार खः नि सा। थःगु व्यापार, थःगु लगानी नं उठे याके माल नि सा। अले छु खँ जुइ? ए, मज्यू फिल्म ख्यः बांमलाः। छाय् बांलाइ ले अले? फिल्म अझ झीगु छगू परिपाटी छु, फिल्म सुटिङ धकाः धाइ, यःयःपिं पासापिं छेँयु परिवार, अइरे गइरे सुसु वल पासापिं सकसित वये फिल्म, वये अन वया नकी, अले गैर फिल्मी, फिल्म कलाकारपिन्त बियु ध्यबा नं प्लस याना, व खर्च याउ नं व फिल्म मेकिङय् जोडे जुइ। अले बजेट गन जोडे मजुइ। कलाकारपिन्त झिरो दान बीमाल धाःसा वां चति प्यां वः। म्वाः मथाय् खर्च यायेत चाहिँ यक्व नं ज्यू। अले गन भाय् थाहां वइ, गन व्यावसायिक रूपय् जुइ फइ। थ्व अवस्थाय् छिं चाहिँ गय् सन्देश बियादी? जिं ला वये धयो, थ्व जिगु सन्देश चाहिँ फिल्म सुटिङ भरि, सुटिङ ई जक छु छु धकाः एग्रिमेन्ट पेपर ला बकाइदा दइ। उके छु धाःथें त एग्रिमेन्ट पेपर जुया, पेपरय् जक सीमित मजुइमा, व्यवहारय् नं जुइमा। व्यवहारय् नं लागू जुइमा। अले फिल्म निर्मातापिन्सं फिल्मय् लगानी याउ ध्यबा फिल्मय् जक जुइमा। कलाकारपिन्त डबिङ सिमधः तक कलाकारपिन्त बीमाः सुयाः दक्वं एकदम स्ट्रिक्ट याना जुल धाःसा फिल्म नं, फिल्म लाइन नं न्ह्यःने वइ, क्वालिटी नं पिहां वइ, लसय् नं वने मखु थें च्वं। अप्वःसि लसय् वने, आः तक जिं भोग यानाच्वना, जिं खं सुटिङ सिधइ बहनी दारु पानी चले जुइ, अले दारु पानी ला छाय् धाःसा डाइरेक्टरं ध्यबा काःगु दु फिल्म सुटिङ याये जिम्मा कयाः। कलाकारपिन्सं ध्यबा काःगु दु, फाइट डाइरेक्ट, एनी मेम्बर, गुलि दु मेम्बर, इमिसं जक ज्या याः, इमिसं पारिश्रमिक काःगु दु नि। व पारिश्रमिक इमिसं नयेत्वने मफु ला? अले व प्रोड्युसर व मुर्गा धाये थें, व दुर्वम साथै न्ह्यायाच्वनी जुइ मखु नि सा। अले गुलि तक धाना याइ प्रोड्युसरपिन्सं। थ्व प्रवृत्ति चाहिँ त्याग याये त्याग यायेमाः। छाय् छम्ह प्रोड्युसरं विश्वास कयाः जि फिल्मय् ध्यबा लगे याये धकाः छम्ह प्रोड्युसर वइगु धइगु झीम्ह कलाकारपिन्त, झीम्ह टेक्निसियनपिन्त ज्या बी वइगु खः। वइत फर्स्ट फिल्मय् वयाः वइत लय्‌लय्‌ताकाः वइत हाया याना वंसक हानं मेगु फिल्म दय्‌के मेपिं इन्भल्भ जुइ दइ। जाँगर बढे जुइ। जाँगर बढे जुइ। ए, थ्व बांलाः धकाः धइ दइ। छगू फिल्मय् वयाः 21 च्वंक गालं, गालय् क्वफुना थाहां वये मफया धकाः धाःसा सु वइ मेपिन्सं? वं हे धाः वनी, मज्यू नि, व ला थ्व ख्यः ला बांमलाः धकाः धाः वनी। फिल्म हरेक क्षेत्र, हरेक फिल्ड बांलाः नं दु, बांमलाः नं दु। तर गय् याना कायेगु थःगु बारे, थःगु ओपनिङ जुइ व। अझ निर्मातापिन्त थ्व हे खः, फिल्म लगानी एकदम टिपिकल चोखो फिल्म लगानी जक जुइमा, ऐरे गैरे खर्च कट। व कट चाहिँ फिल्मया उपति जुन सुनां त्वने माल। प्रोड्युसर थः लसतां थौं ज्या बांलाः जिं पाखें त्वंके नि धाःसा ओके, व अलग खँ जुल। तर त्वंके माः छंगु ध्यबा, छंगु नां ति हल। मजिल नि। अले हानं मत्वंक लाएर डाइरेक्टर अय्‌पिं चम्बु डाइरेक्टर दु। 10,000 लगे जुलिं 20,000 धकाः हानं मेगु दुःख बी छु। अय् दुःख चाहिँ सुनानं बियादी मते, छाय् धाःसा छम्ह प्रोड्युसरं लगानी याइगु धइगु 10म्ह मनूत ज्या बियु खः। व प्रोड्युसर लय्‌ताय्‌ना हानं मेगु प्रोड्युसर हानं मेम्ह 40म्ह मनूत ज्या बियु खः। अथे जुजुं जुजुं फिल्म इन्डस्ट्री थाहां वनी खः। न त बलिउडं न्ह्यागुं नक्कल याइ, एटलिस्ट थ्व फिल्म दय्‌केगु, फिल्म मेकिङ सम्म भचा भचा बलिउडया भचा भचा बांलाः खँ नक्कल यानादिउसा थः हे भाय्‌त भिं जू वनी। एकदम च्वछाय् बहःगु खँ ल्हानादिल छिसं। आः भतिचा हानं प्रसंग बदले यानाः छिगु व्यक्तिगत खँय् भचा वनी छि। बाल्यकाल गथे यानाः बिते जुल छिगु? बाल्यकाल एकदम शान्त, लजालु। मां दतले मां नं धइदियो, नयेपित्याःबलय् नयेपित्याः धकाः धाये मसःम्ह जिमि म्ह्याय्। पासापिन्सं गन थाय् दायाः ख्वय्‌काः वन, अन हे ख्वयाच्वनीम्ह, छेँय् वयाः खँ कने मसः, खँ कने गय् यानाः खँ कने। मां फलानाम्हसिनं धाल, छ गथे लाय् मां रे धकाः उल्टो मेगु थप्पड वइ। थौंकन्हय्‌पिं मांपिं चाहिँ एकदम मायालु थः, ए, मेरो छोरालाई यस्तो पनि जिमि म्ह्याय्‌त थथे यानु धकाः मां नाप ल्वाः वनी। उबलय् जिमि मां बापिं ला मां थथे जुल, छ गथे लाय् माल नि उल्टो। थःत नं थप्पड वइ। अले सुम्क द्यः जुयाः सह यानाच्वन। धायेबलय् उलि बदमास उलि बदमास ला मखु जि। बदमास ला खः हे मखु जि। आः तक नं खः हे मखु। जि गबलें नं नयेपित्याः ला थ्व हे माः धकाः जिं गबलें जिद्दी यानु। जिं थुसेंनिसें दये मरु। शान्त, लजालु प्रवृत्ति युक्त व्यक्तित्व। ब्यूसा नल, मब्यूसा थ्व माल धकाः ख्वये नं मसः, हाले नं मसः, म्हाल नि। छगू बदमासी ज्या चाहिँ यानु दु जिं। व इलय् छगू डस्टबिन पिहां वःगु दु, छगू पाखें वांगु, ह्याउँगु च्वंगु निथी मसि इन्कु दु नि, व दु। अले थः फर्स्ट गर्ल, मखु ला। अले बाःयात उबलय् चाहिँ स्वम्ह का छु व। नीलकमल नोट नकतिनि नकतिनि पिहां वःबलय् स्वम्ह का, मखु ला। अले बा, व डस्टबिन माल भने धिबा मरु। जिगु इन्टेन्सन छु, बा भचा ड्रङ्कर, त्वनेमाःम्ह नेवाः मस्त वयल खः नि। बा त्वनेमाल धाःसा, ए, जि 16 दँनिसें त्वनु छं धया त्वःतले धइम्ह बा, जिमि बा। छं कमाइ त्वनु खः ला धइम्ह जिमि बा, मखु ला। अले त्वनेत चाहिँ धिबा दु, व स्वम्ह डस्टबिन न्ह्यात धिबा मरु। छु याये छु याये, मदय्‌क मजुइ धुंकल। अन थः चाहिँ फर्स्ट गर्ल मरु, मेपिं अन 12-13 रोल नम्बरपिन्सं काये धुंकल ला। अब व छगू चाहिँ छु जिद्दी वया छगू ला। छु याये छु याये, बाया म्हिचा अय्‌क स्वया, निर्क दां दु, निर्क दां लिकना। लिकना, स्वम्हया व डस्टबिन न्याना हया, छम्ह दां मांया ल्हातय् तयाबिया, बा ज्या झाल। बहनी थौं तक नं थक थक जिं बायात मधया नि, मांयात जक धयो। मांनं बायात धयादिल जुइ, तर बानं छुं नं रियाक्ट यानामदी। उबलय् यानादिउ नं जिं ल्वःमंके नं फु, तर छुं हे यानादी लुमंनि, छुं नं रियाक्ट मयानि। अले बा ज्यां लिहां ला, हे थौं ला गयो बेइज्जत जुल ज्यू धयादिल, छाय् धया। जिके निर्क दां दु, उबलय् सायद स्वसका ला गुलि थें, 6 का नं मखु गाडी भाडा मखु ला। निर्क दां ला वयेत वनेत जिल। ए थौं जिके निर्क ध्यबा दु धकाः गाडी च्वना वना गयो मसाला बुसी च्वनेमाल धाल बानं, छाय् धया। जिके निर्क ध्यबा दु मरु। गन कुरु नं, गन कुरु नं। जिं काल धयो बाया म्हगसय् नं मरु। अले मांनं उबलय् चाहिँ धयादिल। छिगु ध्यबा तःगु मखु, मचां लिकाव, मचां नं नयेगु न्याना नयेत मखु, डस्टबिन न्यायेत खनी धकाः, छ मदां लिपा धकाः, मां चाहिँ ख्वइदिउ जिं स्यू, थथे धकाः धाल धकाः। व छगू जिं बदमासी ज्या यानागु दु। मेगु आःतक जिं छुं नं ज्या बदमासी याना मखु। तर बदमासी नं छाय् धाःसा मचा बुद्धि, सकसियां दु, जिगु मरु। अले छगू माइनस पोइन्ट व नं खः, बाःनं ड्रङ्कर्ड जूगुलिं थःत त्वनेत चाहिँ दु, जितः न्यायेत मरु धइथें छगू विद्रोही किसिमया वल नि वल। भावना नं वल। अले मस्तय्सं ला मां अबुपिं ध्यबा मरु धकाः ला थौंकन्हय् मस्तय्सं नं अथे ला खः नि, ध्यबा मरु धाः मस्यू नि, मम्मीसँग पैसा हुँदैन, बाबासँग पैसा हुँदैन धाइ। थौं मस्तय्, जिगु नं व हे सोचाइ खः। बाः जुयाः ध्यबा मरु धाइ, निरका दां नं मरु धाइ, धाइ ला। अप्यारिम बाय्के। सोचाइ ला व हे खः नि। मजा सोचाइ ला व हे खः नि। थौंकन्हय् जिं सिल, ए, ध्यबा मरु धइ नं जू खनी। थःके नं गुबलें, उबलय् निरका थौंया 2000 थें जुइ नि। उलि ध्यबा नं मरु ला धइ थें जुइ। अब मरुइबलय् मरु, दये मरु का छु याउ। थःम्हं व्यवहार याना हसिनि सिया वल। तर गिल्टी फिल चाहिँ जुल उबलय्, धया काःसा ज्यू चाहिँ। पढाइ लेखाइ गुलि तक यानादी? बिए तक। व धुंकाः छाय् त्वःतादिया? व धुंकाः बिहा नं जुल। ब्वनेगु माहौल नं मन्त। अले ज्या नं बिजी जुल। अले पढाइलाई नमस्कार। बिए पछि? एकचोटि एमए। एकचोटि एमए। न्ह्याइपुसे च्वंगु खँल्हाबल्हा जुल थौं छिनापं। यक्व यक्व सुभाय् थःगु मवंगु ई बियाः थन स्टुडियोलय् थ्यंक खँल्हाबल्हाया निंतिं झायादिल। अले नापं नेपाः च्यानलया पाखें छितः थ्व चिचीधंगु मतिनाया चिं छगू नं लःल्हाये स्वीकार यानादिसँ। सुभाय्। जितः नं मचाबलय् गन गन कुनय्, कुना काप्चाय् सुइपुलाच्वंगु खँ नं थौं न्ह्यथने खन। स्वकुमि भाजुपिनि न्ह्यःने। थुकिया लागि नेपाः च्यानलयात यक्व यक्व सुभाय्। सकसित नेवाः भाषां सुभाय् टिमयात। थन तक थ्व मनय् दुने च्वंगु दुनुगलय् खँ थन प्वंके खन। यक्व यक्व सुभाय्। हजुर, स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौंया थुगु ज्याझ्वःसं जिमिसं खँल्हाबल्हाया निंतिं ब्वनागु खः लोकंह्वाःम्ह कलाकार मय्जु मन्जु श्रेष्ठ। थौंया थुगु ज्याझ्वःसं जिमिसं वय्कःया विषयलय्, वय्कःया कलाकारिता ख्यलय् न्हापां न्ह्याकादीगु पलाःनिसें कयाः वय्कःया व्यक्तिगत जीवनया तक नं खँल्हाबल्हा थौंया थुगु ज्याझ्वःसं जुल। थ्व हे ज्याझ्वःसं छिकपिन्सं नं वय्कःया विषयलय् यक्व खँत सीकादिल धइगु भलसा नं कयाच्वना। धासें थौंया थुगु ज्याझ्वःसं जि सुशील शाही नं बाया वनेगु उजं फ्वनाच्वना। नेपाः च्यानल निरन्तर स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।